अरे काकी सा, अरे एक शैम्पू री पुड़ी वे दो नी, थोड़ोक माथो धोवजूं। अरे रमेश जी वो, आज थे घरे कीकर रिया हो? हैं? आज हुरज कटने ऊंगो? अरे रोज उठ हवेर ने टिप्पण लेने जाओ, आज नी गिया कोई? अरे काकी सा, थोने ठा कोनी? अरे आज तो गेर है गेर। जको पछे मैं तो जावती तो ही मैं तो कियो घणा ही 500 रुपया आवता। ने 500 रुपया लाई लेनी उबा रिया के हालो आज तो मारे गऊं वगड़े रिया है ने, हालो मारे पूळा भेळा करना ने धरा वगाड़ घणो करे ने। तो ही मैं तो मन ने मारियो के हाँ, हाँ भाई, काले परी हालूं, बाकी आज तो नी हालूं। क्योंकि आज तो जाओ भाई, गेर में नासो, वठे सूरमो खाओ, पकोड़ा खाओ, हैं? 12 महीनों रो दन है, जको जावणो ही से नी बढ़िया तो, जो मैं तो मारे आज गी कोनी। यूं करूं के मैं के माथा पा धोऊं, थोड़ा गाबा धोई दूं, जको एक शैम्पू री पुड़ी वे दे दो कोनी। बींदणी, ए बींदणी, अरे रमेश जी हूँ ने एक शैम्पू री पुड़ी वे दे दे, आ लाण माथो धोवे, अने थने ठा है, अने कुण बाजार जाए ने कदी लेने आवे आ? रोज तो बढ़िया जावे, जको एक दे दे कोनी शैम्पू री पुड़ी। अरे सासू जी, शैम्पू तो अपोरी खत्म वियोड़ो है, कोनी ऊ। भाई रमेश जी, वो थार तो किस्मत ही सोखा कोनी, जोग वे जको आज ही शैम्पू कोनी। अरे थोने ठा है, मैं तो 15 दिनों माथो धोऊं ने जोग वे वंदन केवूं अन बीनणी ने के अरे बीनणी थोड़ो शैम्पू लाइन दे, तो आ केवे के सासू जी शैम्पू तो आज ही खत्म वियो। जण वाली बात है, आज थे ही लेवा ने आया ने शैम्पू के खत्म वियोड़ो। नी जण तो मार तो नटा री आदत ही कोनी, थोने ठा है के मैं तो मारे वे जको चीज दे दूं। कोई भाई, ने अणु कोई फर्क पड़े, ने देवणी सीजे नी। बाकी खत्म वियोड़ी तो मैं कोई कर सकूं। वाह, वाह, काकी सा कोई कोनी, मैं तो वरे देखूं पड़ोसी वाला अटे, वही तो वटू लाई दूं, ने नी जण पछे मंगाऊं बाजारू जण धो माथो, बस बीजो तो कोई करो। हाँ काकी सा, मैं तो यूं पूछती थे, गेर में कणेक जाओ? कोई के बस मैं हालूं हाँ। गेर में जाओ हमार 2 बजियो। थोने ठा है के तावड़ो घणो पड़े के अतरा मनक ने लुगायो ने आवे कोनी ने एड़ा तावड़ा में थोने ठा है नासे के तो पग ही बळे। जण वास्ते वे तो आई मोड़ा मोड़ा ही ने पछे नासी। वाह, वाह, जरे मैं तो घरे जाऊं के, जो हिनोन ही कर दूं, माथो धोई दूं, थोड़ा गाबा पड़िया तो धोई ने आई जाऊं ने, पछे टाबरों नी वीर करूं ने पछे लेने आवो रिया मई। कोई ओ सासू जी, अरे थे मनकों रे मुंडा कने तो केवो के बीनणी शैम्पू लाइन दे दे, ने अमार मैं लाइन दे दी हुए तो नी, तो पछे वणा गियो रे बाद में कहता के मनकों री बीनणियों तो अतरी होशियार है ने कोई चीज देवे कोनी ने फट देने नट जावे ने मारी औलाद को ठा कनी जड़ी वी ने कोई भी चीज वे तो कालजे में थी बारे काढे ने पी देवे ने। जण वास्ते मैं तो मारे पड़ियो तो ही ना कही दियो सासू जी हो। हाँ बीनणी तो यूं होशियार हो नी होशियार, जको मत कोई कोनी। अरे सीजो तो क्यों नी वे, हेंगों रे घर में वेवी से, ने हमें मुंडा माथे नाई नी केवी जे, हमें आईगी मोंगा ने, तो वने यूं थोड़ी केवूं मैं, डायरेक्ट कह दूं कि कोनी भाई कोनी। जण कहे कि ओ भाई, वो तो धा तो कोई धा ने थोड़ी ठा है जको, वणो ने भाभी सा ने पूछ्यो वे तो ठा वे तो, न माय पड़ी वे तो दीदी कोनी ने डायरेक्ट ना कह दियो। जण वास्ते मैं तो थने कियो हूँ यूं ही। तो सासू जी, हमें गेर में कणेक हालो, हालो कोनी नासा ने? अरे बीनणी, वे गाबा पड़िया जो पहला गाबा धोई दे। वटे गियो पछे थने ठा है, थोड़ी थोड़ी, थोड़ी थोड़ी लुगायो ने मनक ने आवता रही ने बैठो पछे 5 बजी। जको तू यूं कर, पहला गाबा जाइन धोई ने आई जा, पछे हालो। हाल तो कोई गी कोनी। अरे सासू जी, गाबा तो काले धोई दो, गाबो रो को मोड़ो वेरिया, कटे जाई रिया कोई। अरे बीनणी, काले ठंडो रोंदो ठंडो, ने पछे गाबा कणेक धोवो, तू जा गाबा धोई ने आव, हाल मोकळी टेम पड़ी, बाद में पा जाओ। हाँ, वा धोई ने आऊ रियो। देखो थे, बीनणियो कोई काम करे, अण गमला माथे कतरो धूड़ो जमियो। अरे, एणो ठा थोड़ी पड़े जको, हैं? ने रोज भाई, ये धक्को धक्को वही तो काट दियो ने, पोसो फेर दियो ने, काम निवड़ गो। ने फोन रा ठीकड़ा माय बसेड़ा खावे। अरे, मोरी टेम हेती, जको मैं एड़ो काम करती, सुबह उठे जणे काम करे ढूकती, घर ने राखती यूं कास वे जियो। हैं? ने अमेरी देखो ने थे, कतरा वेगा तक काम निवड़ियो नी निवड़ियो ने ले फोन ने ए बैठी। ए भाई देख, सोफा रा सादरा ही एड़ा गंदा विया। अरे, अन बींदणी ने केणो पड़ी के सादरा धोबो कर, धोबो कर, हैं? ने माथे धूड़ो जम्यो, अणन ठाइस नी पड़े, थोड़ो घणो ठाइस नी पड़े के कोई काम करो। हाँ, हाँ, हालो कणे घेर में, हैं, घेर में जावणो से, घरो काम तो पो करे पूरो, ताको धीको करने निवेड़ियो के निवेड़ियो। बींदणी, ए बींदणी। सासू जी, कपड़ा धोती ने। अरे बीनणी, कपड़ा कोई धोती, थने ठा पड़े? देख, अणे गमला माथे अतरो धूड़ो जमियो, ने सोफा रा सादरा कतरा गंदा विया, जको थाऊं धोवीजे कोनी टेम माथे। लोग आवे तो कोई के कि भाई एणोरे कोई साफ सुथरी कोनी हो, कोई आए वे तो पनार पाणी नी पिए पाणी। अरे सासू जी, अबार होळी माथे धोया हूँ, हमें तो हकता है के जणवास नी धोऊं, हकता निकले और बाद में धोई दूं मैं। भाई उनाळो आईगो ने तावड़ो फटाट होगो एड़ो जोरदार, हमके तो उनाळो घणो ही वेगो आयो। हैं? जको बैठा बैठा रा टेम ही पास दोरी घणी वेवे। अरे सासू जी, मैं तो ओईस केवती। अरे, मोर तो टेम पास वण फोन देखे देखे न वे जाए न थोरे टेम पास कीकर वेवती पहला यूं, मन तो यूं ठा नी पड़े। अरे बीनणी, थने बताऊं मो टेम पास कीकर वेवती? अरे, मो तो कोम निवेरता ने पसे वटे आकरियो में जावता। अरे, एक मोटो सोतरो, सोतरा माथे बेवता, अन पीपल हेटे, वडला हेटे, जटे गो वेतो नी, जको एक मोटो सोतरो रहतो, अन सोतरा माथे पीपल रहती ने पीपल नीचे हेंग बेवता, जको डोकरियो ने सोरियो ने आई ने बेवता। मैं तो सोरी हती के, जको मई वटे जाइन बेवती ने पसे गड्डा लावती वे। भाटा ही भाटा भेळा करता ने सको सको खेलता, जको मने कतरा ही लोग देखता। डोकरियो ने मनक ने बैठा बैठा देखता ने मैं तो जीतती के जको ओडा भर भर ने जीत देती। ने वटे रोज खिलान जावता। ने वेस वटे गायो ने भयो ने बैठी रहती। पसे फोटा भेळा करता। पसे लावता, थेपड़ियो थेपता। जको मोर तो टेम पास एड़ी होरी निकलती, मन तो ठा ई नी पड़तो दन कटने गयो। हाँ सासू, जणीस थोरो टेम पास होरी वेवती। अरे मोर तो एक दन वो नेट बंद वेगो वे नी ठीकड़ो, तो मने एड़ो लागी रियो है कि हमें कोई करो, हमें तो कोई है ही कोनी अटे। ने नी जणे फोन वे नी, तो थोड़ी थोड़ी देर जो फोन देखता रो ने काम करता रो ने। अरे बीनणी, मोरी टेम में तो फोन हेता ही कोनी। कोई देखो, मो तो बात करा नी, ठेठ गांव में जावणो पड़तो। वटे एक जगह फोन रहतो नी, जको एक एक घंटो तक वाट देखता। भाई, पहला मारे है के मारा मामा रो फोन आवतो नी, वे बारे रेवता। जण पसे मारी बाई जावती, जण मैं जावती हाथे हाथे, ने बैठ रहती, 1 घंटो बैठ रहता। पसे फोन आवतो, पसे वो फोन वालो उठावतो, जण वो केवतो के थारो फोन आयो, लो बात करो। जणे बात करे ने मो घरे आवता, अतरी टेम बैठ रहता। ने हमें तो थोरे कने कने फोन, एनी टेम मन फोन ने चिपकाड़ो इस राखे। जोणे गानी कोई नी लेग नी जाए। अरे मैं तो कहूँ लुगायो लापी खावन जावे के तो एने फोन ने यूं चिपकाड़ो राखे, जोणे नेना टाबर ने कीकर राखे, ज्यूं राखे। अरे सासू जी, कोई करो, मोरे आदत वेगी। अन फोन वगर तो मने नींद ही नी आवे, मने रोटी नी भावे, मने पानी नी भावे। जो मने रोज री आदत वेगी है तो। लो हालो कोनी हो काकी सा। अरे मैं तो घरे जाई ने मैं तो हिनोन कर दियो ने गाबा धोई दिया ने माथो धोई दियो ने सोटी कर ने तैयार वेनी आई गई ने थे अजे कोई करो घरीस। लो हालो नी पसे। हमें हेंग यूं अपोज्यू करी ने के हाँ हालो हालो, जण भेळे कटू वई। कोई देख नेड़ा नेड़ा आया, जणे पसे वे तो वे आई हेंग, ने नी आई जणे फोन कर कर बुलावो के आवो। हालो हमें झटके। हाँ सासू जी, हालो नी, घरा कोम तो रोज रा है, तो कोम वेता रही ने करता रही, हेंग अपोज्यू करी के भाई वे नी आया ने, वे नी आया ने। लो हालो, हालो झटके। भाभी ने नी हाल झट, ताला हाला बंद कर ने हालो। ने मैं तो केवूं, थोनी हेंग सब जणों ने आईजो घेर में, नाचो, कूदजो, लावो लईजो।